राजो, जो ट्रैक्टर में बरसीम की गठड़ी धरवा ल्यावै सै। अर बेबे, वा बात सै, डांगर राखे बिना काम चालता ना, नौकरी पेशा नी, हैं? अर वे खर्चे काढणे जरूरी। हे राम। माँ जी। आए, ए ज्योति, हाँ। आ बेटी, सारी हाण पढ़े जा, पढ़े जा, एक आधी बार बेटी, एक आधा काम भी कर लिया कर, चश्मे चढ़ जांगे लाडो। ए माँ, काम तो कदे कर ले, नू देख पढ़ाई पढ़ूं हूँ तो नौकरी लाग जाएंगी। ना बेटी, हैं? नू ते बढ़िया सै, तू पढ़े जा, वा बात सै, कामयाब हो जाएंगी। तेरे के सिर पे बाप सै, वही अब तो। जो वा बात सै बेबे, ब्याज पट्टे पर ठा लेगा, काल नै तू अपणे पायां पर खड़ी हो जाएगी, तब बेटी वा बात सै बढ़िया रिश्ता मिल जाएगा। ना तू न्यू बता किस किस की गिराई खांगी, अर कोई कहे तो है ना, कति अटारी में बोले सै, कोई किसे की सुणाई ना करता, कहे पाछे घणे चढ़ जा सै। और ए बेटी, काम तो मैं अपणे आप कर ल्यूंगी, अर ले तेरे ताईं दूध ताता कर ल्याऊं, अर पढ़ ले तू अच्छा। ठीक सै माँ। मेरी चांद, कति मेरा नाम रोशन कर दिए, बस तेरे पे सै जो कुछ है, मैं बड़ी दुखिया, तेरा बाप जाए। ए माँ, नू ना करे, मैं पढ़ण लाग रही हूँ ना, नुए पढ़ूं कि नौकरी लाग जाएगी, टेंशन बड़ा खत्म हो जाएगी अपणी सारी। ए बेटी, नुए मैं सोचूं, तेरे पीले हाथ हो जा, ते मेरे सिर पे कभी वो बोझ उतर जा। हैं? अर बेबे, वा बात सै, तेरा बाप होए तो मन्ने क्यां की चिंता थी। और ये आप करे। ठीक सै बेटी, मैं दूध ले आऊं। ले आइए, ठीक सै। कुछ थोड़ा खाण का भी ले आइए दूध गेला। ए बेटी, लाडू घाल रखे हैं, ले आई मैं। ठीक सै। बस तो। तू पढ़े जा लाडो, ठीक सै? ठीक सै माँ। अर बेटी, ताता पाणी कर रखा, नहा लिए थोड़ी आनी। ठीक है। ए देखी, छोरी तो बढ़िया सै। गई माँ, ल्या, ईब कर ल्यूं। अरे देख, सूरज का भी मैसेज आ रहा, जस्सू का भी, परवीन का भी आ रहा, ले इनकी रिप्लाई दे दूं। देख, एक आंगली पे सारे कुकर नचण लाग रहे हैं। बेटी पूजा। हाँ माँ। पढ़ तै फेर लिए, वे पूरी पारी खाई तन्ने तै, दो फालतू खा ली। अर हाजमा हो जाएगा बेटी, चाह पाणी बणा दूं? हाजमा तो हो जाएगा पहला, पर एक बात मेरा हजम ना हो रही, वा बात सुण। के बात होगी बेटी? चाह तो बाद में पीवांगे। हाँ। यहाँ ज्योति नहीं जा रही थी? हाँ बेटी, जा रही थी ज्योति भी, और बेटे उनके अभी तक घर कुणबा वा तो जावेगी। और ज्योति की बात सुण। वा नू कह, मेरे तो पाँच पाँच बॉयफ्रेंड हैं। हैं? हाँ। आए बेटी, सच्ची? है, तेरा भी सै के एक आधा? मखा, मेरा कोन्या एक भी। तो नू बोली, एक आधा मेरा ले ले। मखा, ना मन्ने ना चाहिए, अपणे धोरै राख तू अपणे बॉयफ्रेंड नै। तो मैं नू कहूँ सूं, उसकी माँ तै बताया, के चाला पाड़ रही सै वा, इब तो पहला ये कांड करण लाग गई, तो के क्यूकर काम चलेगा? ए बेटी, चाला ए पाट गया, और उसका तो बाप भी कोन्या। तो उन्ने समझाया, नू कह तेरी छोरी काबू तै बाहर हो रही सै, इब कंट्रोल कर ले, आगे घणी बात बढ़ जाएगी। ना उसकी माँ ने तो ना न्यू दाबा बोची करके तो वा पढ़ावे लिखावे सै, हैं? वा ये काम करे, पाँच पाँच ये काम पाँच पाँच तो उन्ने बताए सै, और भी होंगे। हाय। मैं तो ना मुंह फोड़ के बता दी, पाँच सै। और न्यू बोली, तू भी ले ले। हाँ, क्या तो देख बड़ा पटन जा या शिक्षा देवा मन्ने। तो उन्ने समझाया जाकर ने, उसकी माँ तै बता दे, रोक लेगी उसने। ए बेटी, ठीक सै, तो थोड़ी सांझ सी होगी, काल तड़के जाएंगी। तड़के ती घणी वार हो लेगी, इब्बे जाकर समझाया। बेटी, मेरे तो कति चिंता बधगी, बता। बता के उसकी माँ ने समझा दे, बात ठीक सै, बात पाँच है, आगे 10-12 हो जाएंगे। ए बेटी, तू बस पढ़ाई में ध्यान दे, ठीक सै? हाथ जोड़ूं सूं बेटी, तू बस पढ़ाई में ध्यान दे। पीसे फूकै है कि नू बोली, तू और बणा ले एक आधा। मैं और नू पीसे फूकै मेरी माँ पढ़ाण ती, मैं एक बॉयफ्रेंड बना तन्ने तो बढ़िया बात कही बेटी, तू तो लायक सै। ए बेटी, ठीक सै, तू पढ़ ले। आए, यो के चाला पाट्या है, वा तो अपणी बेटी के गुणगान गाए जा सै, और चाला हो गया, क्या कहूंगी। रेखा, ए बेबे रेखा, कित पड़ रही सै? ओहो, इन मूलियां में धूण मारे सै। फेर रात ने पादे जागी, इन्हें कोई नींद ना आई। रेखा। ए हाँ, कौन सै? ए मूलियां ने तो छोड़ दे रे, एक आधी मन्ने भी दे दिए बेबे, पेट में बा ना हो सकता जमा। आए, बा ना हो सकता। यार, ये जमा ले, साग में गेर के खा ले बेबे, चटनी बना ले, बा सर जा। अच्छा। पेट नहीं दुखे, हाँ, मेरे लखे बेबे, मेथी ले जा, बथुआ ले जा, डाकण ले जा। न्यू बोली, बेबे ले जांगी। छोरी न्यू बोली, माँ, हरया साग बना दे। मैं कहा, ले बेटी, बना दूंगी, यो के मोल का सा। बेबे, छोरी के बारे में बात करण आई सूं, तू एक बार बैठ जा। ए, छोरी के बारे में तो पाना बात करा, सब आवड़ी सी लाइफ के छोरी पावे सै। ए बेबे। ए बेबे। वो तो इब मैं तन्ने बात बताऊंगी, तन्ने बेरा चाल जाए, किसी के लायक सै, किसी के ना सै। आए और सब दिन रात मैं न्यू कहूँ, 1:30 बजे का बेरा ना, 2 बजे का बेरा ना, बेबे 3 बजे देखूं जब भी वो किताबां पै मूंधी पावै सै पड़ी। बेबे। एलएलबी लाग रही सै करण। न्यू भी गौर कर ले, पढ़े सै किमे और करे सै। आए तू न्यू क्यूकर आडी आडी सी बोले सै? बेबे, आडी पढ़े सै। ले सीधी बात कर दूं, सीधी बात, नो बकवास। ठीक सै। काल जगबीर का जीमणा था, उड़े जा रहे थे। हाँ, जा रहे थे। वा मेरी बेटी बाहर पढ़े सै। हाँ, वा पढ़्या करे तेरी भी रोहतक। हाँ, उड़े तै आई थी वा। हाँ। और ते तेरी आली बेरा के बोली? हाँ। न्यू बोली, हाँ, ए, कितने के बॉयफ्रेंड सै? न्यू बोली, मेरी बेटी न्यू बोली, एक भी कोना, मैं तो पढ़ने जाया करूं। ए मुंह ना आड़े बंद कर ले, ठीक सै ना? तू पहले पूरी बात सुनेगी? ए बॉयफ्रेंड, तू न्यू बता, म्हारी के जाणै बॉयफ्रेंड के हो सै? पूरी बात क्यूकर सुन ल्यूं मैं? एक बार सुण्या भी करे दूसरे की, फेर बोले, न्यू बोली, कितने बॉयफ्रेंड सै? न्यू बोली, बेबे, मैं तो पढ़ण जा सूं, न्यू बोली, मैं पाँच पाँच ले रही हूँ, एक आधा द्यूं के? आए के साग सब्जी सै तू, है ना, इसी उल्टी बात मत करे। दूसरे की छोरियां का कलमा नहीं लाया करते। छोरी तो है ना गाम की साझली हो सै, अपनी इज्जत हो है, वा ए दूसरे की हो सै। रेखा, ठीक सै, कदे तू बस उठ ले आड़े ते, मेरे तो है ना, इब बर्दाश्त बात बाहर हो रही सै। अरे देख, मैं कदे पां मत टेक दिए। रेखा, तू अपनी सै जाती समझाऊं बेबे, ठीक सै। अपनी होए तो तू ये बात ना कहवे। हाँ, ठीक है, मीठी मीठी बोल कर तू मेरी तारण आगी बे ना आए तारे। अरे जेठानी तो बाण बरगी होया करे बेबे, मन्ने जो बात सुनी बेटी ना आती बताई, न्यू बोली, बरमा, वा ठीक नी सै ज्योति, अर मका तड़के बता के आऊंगी। अच्छा, तेरी तो ठीक होगी, मेरी ज्योति खराब होगी, हैं? ए, अपनी में कमी ना दिख्या करे, दुनिया ने बेरा कुण किसा सै, कदे तू नहीं मानती हो। ए बे, तेरा छो ठीक सै, पर है ना, दूसरे की सुन भी लिया करे, जरूरी ना होती सारी ना। ए, मैं सुनूं क्यूकर, मन्ने जब न्यू बेरा मेरी छोरी सो की सो सै, मेरी तो किताबां में ते मुंह भी ना ठाती, खाण ने द्यूं जब मैं, पीण ने द्यूं जब मैं, उन तै न्यू है ना बेरा कित के दुनिया हो सै, कित के अगड़ पड़ोसी हो सै। आज ती मन्ने तेरा कोई भुंडा चाह्या, कोई भुंडा करया, बुढ़ी होली, कदे न्यू बता दे, मीनाक्षी ने न्यू करया सै। ए खप्पर भरणी, इस तै भुंडी के कहवेगी? जब छोरी का तू दाग लाण लाग रही सै, तेरी छोरी रही सै मेरी, तेरी मेरी के इज्जत न्यारी न्यारी होगी? ठीक सै बेबे, तू तो सर पे चढ़ ली, मैं तो रोला बधाण जाती। अपना इतना एक है, पड़ोसी तमाशा देखेंगे, बेइज्जती होगी, मैं तो बेबे जाऊं। इतना बेइज्जती ते भी शर्मान लागी, जब मेरे घर आगी तू कहण, इस तै बत्ती और के कहेगी? कोई ना बेबे, मन्ने तो जो बात थी बता दी, अर आगे तेरी मर्जी। ए, अपने हाथ बात जाया करे, दूसरे कोन्या कह्या करे, ठीक सै, अपने खड़े खोद्या करे, वे छोरियां क्यों उड़ाया करे? चली जा, तू मेरे घर आ क्यूकर गई? रास्ता से ना, मेरी घर पे पानी टेक देगी। पर बस न्यू कहूंगी, छोरी ना, ना देख ले। ठीक है? तू देख ले कदे, मन्ने ते देख रखी अपनी, कदे तू नहीं मानती हो ना। अपने में जाके तेरे कान एक आंगली करूंगी तो तीन मेरे कान सै। मेरी छोरी की तो गलत हो ना, आके बताओगी, मन्ने अच्छा लगेगा, अपना मान के बताई सै। ठीक सै ना, कि मैं कमी हो ना, बेशक थप्पड़ मार दे, मैं कहूंगी। ए रहण दे, मैं ना कहती, छोरी की जात सै, तेरी काल अड्डे पे खड़ी थी, हैं? के कहते न्यू फोन ने न्यू चलावे, किते न्यू चलावे, छोरी का के मतलब होया अड्डे पे फोन ले जाने? घणी ना कवा, मन्ने तो ना अपनी मानी थी, मैं तो जात ना कहती। अर चली जा, मन्ने तो कती नहीं सवाती। लपना तो। आज पाछे कहण के टाल करूं। हाँ, मन्ने तेरी जरूरत है कोन्या। मेरा तो तू ब्याह सगाइयां में भी मत पड़िए। साली तन्ने शर्म ना आती। और बात कह दी तन्ने। हाँ, जा चली जा। काल खानाबदोश। काल किमे हो गया ना, जब तन्ने रोती दिखा दूंगी। ए, मैं ना रोया करती, इसे कर्म कोन्या, इसे संस्कार कोन्या। ठीक है, चल जा रे तै, लपना। जाऊं मैं सूं, जाऊं मैं, धक्के मार दे, के रह गया? ना, आ जा, भीतर ने पाड़ दूंगी तेरे ने। ए, तू चल जा। आए, देखे ना, खप्पर भरणी, के कहण आई सै? आए, मन्ने के अपनी का भरोसा कोन्या। मेरी तो वा बात सै, किताबां में तो मुंह ना ठाती, और देख ले दुनिया क्यूकर उड़ाण लाग रही है। आ जा, के ना तेरे भीतर नहीं पाड़ दूं तै, मेरी चौखट पर बाट ते टेक के दिखा दिए, बदमाश तो। किसका फोन आ गया? सूरज का। हेलो। हेलो ज्योति। हाँ मेरी जान, ठीक सै? कदी जान की तो बड़ी थी, मैं 1 घंटा हो गया फोन करते करते, बिजी बिजी। वो तो मेरी सहेली का फोन आ रहा था, इतनी भड़क क्यों लिया कर तन्नू मेरा, मैं तेरे तो सिवा किसी तो बातें नहीं करती। मन्ने तो नहीं लगता, अब तू मेरे सिवाय किसी से बात ना करती। सहेली से 1 घंटा बात होया लगे। फिर वहाँ कॉलेज की फ्रेंड थी, कई दिन में फोन आया था। ठीक सै, तू भड़क ना लिया कर, तेरे तो सिवा मैं किसी तो पैर ना करती, ठीक? देख लियो, किसे का ना लखा भी पड़ी ना, आज तक। ना, ठीक सै, कती भी नहीं। और सुणा। जब तू कहेगा जब भी आ जाऊंगी। करीब देखूं, मेरी माँ की तोड़े हो जाएगी ना नूनू ने, जब आऊंगी। ठीक सै। I love you. I love you to तो बोल दो, फिर न्यू कह कहती कोन्या। फिर बता। ठीक है। ना, ऐसा कुछ ना, फोन चेक कर लियो। ठीक सै, बाय। आए, इब यो परवीन का फोन आ गया, इसकी और सुन लो। हेलो। मेरी सासू की कित लाग रही थी तू, ज्यादा फोन करूं तो बिजी तो है। किते ना कर रही थी, मेरे डब्बन का फोन आ रहा था। तेरी या डब्बन कौन सी होगी, बतवा दे, रहूं तो बड़ में जोड़ पर देखूं, वो फोन करे जा, कौन सी है वा? काजल रही रे। काजल? जानते नहीं आप? फिर वा बात करके गई होगी। हाँ, पकड़ी गई तू, पकड़ी गई। फिर तू, तेरा फोन है ना, ट्रैकिंग पर डलवाऊंगा। ठीक, घणा घणा बात करे सै तू, और मन्ने तो दाल में काला लगा सै। इतना शक मत करो, ठीक सै, मैं तेरे ते प्यार करूं, क्यों भड़क ले रहे हो? तेरे ते सिवा मैं किसी ते बातें नहीं करती। वो तो देख लूंगा मैं, बढ़िया ढाला देख लूंगा, जे किसे ते बात करती पाई तू, तन्ने काटूंगा, बोटे बोटे बना दूंगा, तन्ने बेरा मैं कितना प्यार करूं, तेरे बाबू तो नस भी काट राखी सै मन्ने, और तन्ने काटती हड़ा मार भी लाऊंगा। ठीक सै, देख लियो, भड़क कर दियो आप। ठीक सै, फोन चेक कर लिए। ठीक सै, जुकर तू कहेगा ना, नुए कर लूंगी। अच्छा। हे भगवान, ये बना तो लिए पाँच पाँच, इसने तो मैं रिजेक्ट करूंगी। यो कोना मन्ने अच्छा लगता, न्यू करे, किस तै बात करे, किस तै करे, बस तीन ए रखूंगी, पाँचा मत। इन्हें तो ब्लॉक लिस्ट में ही गेरया यू ठा के, भड़क बना रखी सै। ले भाई। राम राम बेबे, राम राम, ठीक सै? आए, बता, बात हो आगी, तो न्यू मुंह चढ़ा के चल, न्यू अच्छा लागे सै? तन्ने न्यू बेरा सै ना, तेरे तै मन्ने कानी काट दी, और मैं तेरे तै बोल के राजी नहीं, तो तू क्यों मेरा आगा रोक्या करे, हैं? न्यू खड़ी हो जा पत्थर की तरिया, क्यों बेबे, मैं तेरे तै नहीं ए बोलती। न्यू बता, कोई गलत तो बात कही नहीं, अर जे तन्ने गलत लागे सै बेबे, आज पाछे मैं कहूँ नहीं कती। बेबे, मन्ने तो गलत ए गलत लागी, ठीक सै। मेरी छोरी के बारे में तन्ने क्यूकर कह दी, ठीक सै? मन्ने तो रात ने भी चार दिन नींद ना आई, अर तू अपना कह के इसी तरिया लिकड़ गई, हैं? तेरा तो को कह किस्ती कोन्या। ठीक सै बेबे, मैं नहीं कहती, पर इतने साल का सुख एकदम बगाड़ा नहीं करते। बेबे, छोरी के ऊपर आंगली ठा दी ना, तो तू इतने दिन का कह, मैं तो सात जन्म का खत्म कर दूं। एक तू बता, दो दिन तक तू बीमार रहेगी ना, मैं भी, मेरा इसा जी करे था ना, मैं होती ताता सीला तन्ने देऊं है। ए, मन्ने तेरे ताते सीले की जरूरत ना है, तू तो है ना वो बात जहर दे दे ना, वो भी ठीक कोन्या। ठीक है? तू ना बोलती ना बेबे, सै बता। ए, ले। कालजा रोवे। हाँ, कालजा रोवे ना तो और बड़ी बात ना कहे, तेरी मेरी छोरी में क्या फर्क हो गया? मैं तो ठीक सै। फर्क तो कुछ कोन्या बेबे, अपना मान के बात जो थी वा मन्ने बताई थी। और आज पाछे मन्ने जब न्यू कह दी टाल कर दूंगी, पर न्यू सुख बनाए राख्या कर, दुनिया के कहेगी? दुनिया तन्ने जब कोन्या देखी, जब तू मेरे घर के बाहर मेरी छोरी की कहण आ गई, तन्ने जब कोन्या दिखी, हैं? तन्ने तार तो उड़ाई दी मेरी। इस तै अच्छा मेरी छोरी के चार थप्पड़ मार दे ना, जब ठीक था। ए, मेरी छोरी घर तै बाहर कोन्या लिकड़ती। कहे पाछे तो तू बोलना छोड़ दी, जो चार थप्पड़ मार देती तो तू के करे मेरी गेल ने? आज ताई तेरी छोरी की मन्ने कही सै, अर मन्ने बेरा सै, जड़ा तेरे गुल खिलावे सै। ठीक सै ना? हाँ, पर मैं नहीं कहना चाहती किसी ना, ना, तू बता, जित गुल खिलावे ना हामी सामी करूंगी। हाँ, बता तू मन्ने, कितना गलत सै ना, तू मन्ने बता, उड़े खड़ी करके काटूं अपनी छोरी ने, तू मन्ने बता। सुन, अड्डे पर जे फोन करे, फोन का के मतलब, उस धोरे वो करे है, मैसेज पहुंचा उस धोरे। ए, सब ने बेरा, दुनिया शीशा सै। तीन चार छोरी इकट्ठी होके जावां अड्डे पे, बेबे फोन भी करना पड़ जा। न्यू तो मैं भी कहूँ हूँ, अक मेरी तो घर तै बाहर ना लिकड़ती, अपने काका ताऊआं की चौखट ना देखती, हैं? तन्ने न्यू बेरा सै, अड़ोसी पड़ोसी देवरानी जेठानी का सुख देख के पहले भी राजी ना थे, बिगड़वाण में राजी थे, अर तन्ने ना बुढ़ापे में आके वो काम कर दिया। ए बे, मन्ने तो कर दिया, अपना काम कर ले, मेरा राह मत रोक्या कर। ठीक सै, रे के ना आगी ना, अर तो देख लिए, तेरे हाथ पैर तोड़ तो हाथ में दे दूंगी। न्यू धक्के मारने अच्छी ना होया करती। कत्ती अच्छी सै, ठीक सै ना? ए, तू तो किसी दिन की भी मैं शांति तै बोलूं सूं अर तू पारा चढ़ाती आ। मैं तो चढ़ाऊंगी बेबे, तन्ने चढ़वा दिया तो चढ़ाया सै, ठीक सै ना? मैं तेरे तै कितनी प्यार तै बोल्या करती। फेर इब कती बोलना छोड़ दिया। ए, तेरा मेरा तो कती नाता न्यू ला ले सात जन्म का खत्म है। अर तू तो मेरे कहन लखावे है, जणू बस बुझ जाए मना, चल, बोला मना। देख, छोटी सी बात पे के बिगाड़ के खड़ी होगी। मैं कितने प्यार तै बात करूँ हूँ, रिश्ता बनाने की सोचूं मैं देवरानी जेठानी का, क्यूकर रिश्ता बन कर रह जा। बुढ़ापे में आके देख के चाला करया सै बेबे, अपना मान के न्यू सोची थी छोरी ने के मैं दाब दूब लेगी। एक छोरी सै, घर की इज्जत सै, कि मैं काल ने किमे हो ना जावे, फिर पछतावा रह जा सै। पर बेबे या तो कोन्या माने, अंधा प्यार करे। बालक तै इतना भी अंधा प्यार नहीं करना चाहिए। अक कोई बतावे अर तो उसने माने नहीं। इब या तो बोले कोन्या, दुनिया न्यू सवाद लेवे सै, अक थारा तो सुख बिगड़ लिया, वे तो राजी होवे न्यू हथेली पीटे सै। पर बेबे, क्या करे, मैं के कर लूं, रिश्ता तो दोनों कहन तै चाल्या करे, मन्ने तो खूब बनाण की कोशिश करी, पर या नहीं बनावे। बेबे, ही ठा ल्यूं, उस मिस्त्री आदि पकड़ानी सै। ए सुरेखा, लाग रही सै बेबे? राम राम। राम राम बेबे। आए बड़े दिन में दर्शन दिए राजू। ए, जी कर गया सुरेखा। आज यहाँ बैठेंगे। मखा चल सुरेखा ने फेट आऊं। ए, चोखा। कई दिन हो गए। मैं भी न्यू ए सोचूं थी को आवे, 2 मिनट बैठूं बेबे, गोडे जवाब देण लाग गए बेबे। के करे बेबे, गोडे तो हो गए के अंदर। और बालक? ठीक सै बेबे। जा लिए काड़े? जा लिए बेबे, वो तो है। ए, चलो बेबे। एक कल गया, एक आज गया बेबे। चलो बे, बढ़िया, अपना करो खाओ। हाँ, आए, हाँ। सुरेखा, बेबे, मन्ने तो रात ने नींद ना आई। क्यों, क्या हो गया? ताप ने वाई होगी कि पेट लग गया? एक बात इसी सुन ली बेबे मन्ने तो, अक तेरा और मीनाक्षी का तो इतना गहरा लाड था, बहुत है घणा, और तेरी और उसकी तू तू मैं मैं क्यूकर होगी बेबे? मैं तो एक दांत तोड़ी रोटी थी। मैं न्यू कहूँ राजो, बैठ उठ चाह पानी पी, पर उस चाली का नाम मेरे आगे मत लिए ना दे ले, तन्ने भी है ना वे सुना दूंगी मेहंदीपुर की जो ना होती सै। के बात बेबे? आए, के बात ना, तन्ने इतनी सुनगी तो और भी सुनगी होगी। ए छोरी ने न्यू कह सै तेरे पांच पांच बॉयफ्रेंड सैं, फलाण सै और 10-10 सैं। हाँ बेबे। आए, के मतलब होया? छोरी तो सबकी इज्जत हो सुरेखा सै। काली मत मानना इस बात की। देख बे, या बात तो थोड़ी थोड़ी मन्ने भी सुनी सै। बेबे, तू भी है ना, जब न्यू कहे तो चाल जाइए मेरे घरां, कदे पां मत टेक दिए, मन्ने अपनी छोरी तै प्यारा कुछ नहीं लागता। ठीक सै ना? आए, मेरा खसम के मर गया, वा बात सै, बातां की कती न्यू लाइन बांध दी। आए, मेरी पढ़े लिखे है, जाए तै, देख बे सुरेखा, मन्ने तो सुणन में आई सै, पर तेरा और मीनाक्षी का तो एक दांत तोड़ी रोटी थी। सुणन में तो थारा बात जाए, उसने भी कितना सुनी होगी बेबे, उसने भी जद तक कही होगी। ए, घणी मीठी मीठी बात मत ला, ठीक सै ना, वा तो लपना सै, उसने तो मन्ने केरा कई दिन हो गए बोले, और भतेरा राह रोक रोक के बोले सै, और बे अपने घरां चली जा, छोरी की बात ठा दी ना, चली जा। मैं तो आगे सुरेखा कहूँ नहीं, पर मन्ने तो सुणन में आई ए, मैंने कुछ चली जा, क्यों मेरी नस पाड़। ए भगवान, मैं के करूं? वा तो कहवे थी, इब तो वा बात सै पाने में बात लागी बेबे चालण। के मन्ने के मैं तो रासा पावेगा, छोरी पे करड़ा ध्यान दूंगी। वा बात सै बेबे ना होई, तो कोई ना कहा करे, बिला लिकड़ी होठां अर चढ़ी चबारा, या तो बे वा बात होगी। और राजो तो किसे की ना कहा करे, के मन्ने के मैं सुनी है जब तै, इब जा सूं, छोरी पे कति करड़ी नजर रखूंगी। हाँ, ठीक सै। जुकर कहवै न्यूए कर ल्यूंगी, टेंशन ना ले। आज तो मेरा नया सूट पहरा ना के, वीडियो कॉल करूँ के, देख लिए। ठीक सै, करी। आए ज्योति। हाँ माँ। यो के लुकोया है? ए माँ, फोन सै, कुछ ना। ए, गप्पे के पाछे मानदी कोन्या, चश्मे लाग रहे हैं, फोन है, कुछ ना माँ। मैं तो फोन है माँ, तू भी करती है अपनी बेटी को करे रहा, फोन देता सै, के बात होगी? लाडो, मन्ने बड़ा डर लागे सै, वा तेरी ताई बेरा ना के के कहवे थी। आज तो वा राजो भी न्यू बोली, तेरी छोरी बिना ठीक ना चाल रही है बेटी, मैं हाथ जोड़ूं सूं, मेरा नाम बदनाम मत करिए, तेरे पां पकड़ूं। ए माँ, सुन, मेरी बात सुन, दुनिया तो बदनाम करने की आगे, ठीक सै, न्यू सै सोची इनकी बेटी की मैं पाल मां लगा दूं। दुनिया क्यों माने है तू? जब मैं सही रही, ज्योति, तेरा मेरे पे भरोसा होना चाहिए। बेटी, भरोसा जब तक थी माणस माणस तै कती सींग फंसाऊं सूं, मैं किसे की नहीं सुनती साले की। सही है। तू बता दे लाडो, तेरे में को फी तो नहीं सै ना? ए माँ, कुछ भी फी ना है, तू टेंशन ना ले, ठीक सै। तेरे में फी नहीं पाई ना, तो मैं कती पूरे गांव तै लड़ जांगी, किसे तै नहीं डरती। और तेरे में फी पागी छोरी, तो बड़े बड़े मैं भी कती नहीं डरा करती। ना माँ, ऐसी कोई बात ना, ठीक सै, तू है तो मेरा आगे पाछे, मैं तन्नै बात बताती नहीं सारी। तू बता। बेटी, न्यू तो सै, तेरा बाप जाए पीछे, तो मन्नै तू ए दिखे सै। फिर मैंने तेरे आज ती कोई बात लकोई सै, माँ, तू न्यू मत करया कर, ठीक सै, मेरी माँ है तू। ए बेटी, या माँ की आत्मा सै, न्यू ए हो सै, कदे छोरी पां नै फिसला दे, कदे पां नै फिसला दे। बेटी, जमाने नै देख के बड़ा डर लागे सै। आज दो आंगल का होए ना तेरा भाई, अर तो वा बात सै मेरी आधी चिंता मिट जांदी। ए माँ, वा बात तो ठीक सै, फिर तू टेंशन ना ले, ठीक सै, उनमें तो ना हूँ मैं, जो तू सोच रही है। ठीक सै। और दुनिया की घणी मत सुण्या कर, नाश करवाण की हो सै, पड़ोसी भी सारे सब कुछ ही सारे। न्यू तो सही बेटी, ठीक सै, तो तू ठीक रही और पढ़ ले, और दो घूंट चा बना दे, मेरा सिर पाटण हो रहा सै, ठीक सै? ठीक सै, तू जा। हाँ, तावली बना ल्या। देख, माँ के तो इसा होण लग गया, अर या तो आगे पाछे हांड्या करेगी। इबे काकी ताइयां नै भी सिखा दिया। मेरा तो जी नहीं लागे। मैं तो इब फोन करके न्यू चल आएंगे बाहर तो भाज कर। मैं ना रहूँ कती भी। सूरज गेल्यां ही जाऊंगी। ये तो ठीक सै, फोन फान भी चेक ना करता। अर ये दोयां पै तो मन्नै कती कांटा मार दिया, इस गेल तो मेरी जिंदगी कट जाएगी। शांत सुभाव का हरियो। हेलो, हाँ सूरज, न्यू कहूँ थी चालांगे आज, या माँ आगे पाछे हांडे जा, बातें ना करण देती, इसका शक हो रहा सै, अर मेरा तो जी नहीं लागे बात करया बिना। हाँ, चालांगे आज। हाँ, ठीक सै, इब आई 10 एक मिनट में। हाँ, या माँ हो जाएगी नून नून। ठीक है, अड्डे पे? ठीक सै, अगले अड्डे पे आ जाऊंगी मैं। ठीक है, ले, ईब कर लेगी रुखाळ, मैं तो इब रहूँ ना, जाऊंगी। टेंशन खत्म। ल्या, तैयार हो लूँ, थोड़े बाल बाह लूँ। सजना है मुझे सूरज के लिए। लिपस्टिक और लगा लूँ। बस। बंद हो जा, कित उड़ गई। मेरे को नहीं लांदे, बस सही। हाँ, जा ही गई। ले, मेरा झोला दे। दो तीन सूट बतेरे, आप दबावेगा। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। फोन भी ना ठांदी बे। जब तक इतना तकाजा ला रही थी, यो पीपल होगा। आ ले ना फोन ने, ये कर रही है। ठा ले ना इन्हें फोन। फोन तो बैग में घल रहा सै, तेरा यहाँ से के भूख हो रही सै। हाँ, मेरा ये बाजा था यो। जो तो इतना तकाजा ला रही थी, कड़े रह गई थी? तकाजा के, माँ तै लुक कै आई सूं। माँ तै लुक कै आई सूं। हाँ, मेरी बात सुन ले। हाँ। वो कदे ले जा कर ओड़ै कमरे कमरे पर रख, मैं नहीं रहूंगी, ठीक है? और कड़े रह? थारे घर, मैं तो थारे घर आ रहूंगी। फिर उड़े, उड़े भी तो कमरे हैं, ठीक है, माँ बाबू तो रह लिए। हाँ, इन्नू ना मैं और तने और कितना लेके जानता, अपने घर ही लेके जाऊंगा। हाँ, मैं तो घर ही चलूंगी। हाँ। तन्नू बेरा अपनी माँ ने छोड़ के आई रांड लुगाई वा, किसके तू दो चार दिन रख कर कदे ओड़ा भजा दे मन्ने फिर। ना कोने भजाऊं, तू इतनी चिंता क्यों कर रही है? हैं? विश्वास कोने के तने मेरे पे? जिंदगी का सवाल सै, इब खामखा तो मैं जाऊं ओड़ा, फिर तू पाँच चार दिन में चाली बैठता है। कोन्या धोखा दूं, ठीक है? तो लेकर चालिए, ठीक सै ना, मैं तो उल्टी घरां चली जाऊंगी। ना दूं धोखा, ठीक है? हाँ। हाँ, चल नहीं बे। चल। बैठ ले। कोई ना दिखता। हाय, बेरा ना कित गई, चढ़्या भी नहीं जाता। ए मीनाक्षी, आए। आए बेबे, तन्ने घर का राह पा गया? आज क्यूकर अपनी बेबे की याद आगी तन्ने? ए आगी, मेरा जी लिकड़न नै हो रहा है, वा ज्योति किते भी नहीं पाई। ज्योति? सारे कै देख ली, सारी गालां में कै, सारे घर में कै, आसपास में कै, सारे कै देख ली, किते भी ना पाई। तू डट जा, एक बात अपनी देह में थोड़ी जान बना ले, पड़न नै हो री कती ए। के करूं मैं, मेरा जी लिकड़न नै हो रहा है, कित गई खप्पर भरणी। कदे या दुनिया कहती है वे बात सच्ची ना होगी हो। रेखा, बुरा मत मानिए बेबे, ठीक सै, मन्ने कितनी कही, तन्ने मेरे न्यू धक्के भी मारे, वा तो चली गई। जो उस टाइम उन्हें दाब लेती ना। तन्ने के बेरा चली गई? न्यू बता, मैंने सारी सुनाइयां में फोन कर लिए, छोरी ठांती ना, ना स्विच ऑफ खोलती, कुछ भी कोन्या, न्यू क्यूकर गई? मेरा तो मरण का काम हो गया, मैं तो इब जीऊं नी। खप्पर भरणी तो 70 बहनियों को ही दिए, मेरे कल खा लिए। तू डट जा रेखा, डट जा, तू न्यू के सारे कै टोह ली, मन्ने तो या बात बेरा थी, एक दिन वा जागी। मन्ने उस दिन बताई थी मेरी बेटी कै सै, पर तन्ने ना मेरे कति लत्ते पाड़ दिए। ए, मैं के करूं, किताबां ने खोले रहा करती बीच में फोन, मन्ने के बेरा, या न्यू गू खाती हांडेगी, ए न्यू खप्पर भरेगी, ए न्यू बिना देखी रांड लुगाई ने क्यूकर पाली सै, ए इब तो मरूंगी। तू बावली सै के? मरण से क्यों? ना, ना बेबे, ना, ना करे, ना करे। ए, मैं मरूंगी, ए, मेरा जीण का काम कोन्या है। बावली सै के? न्यू मत करे, ठीक सै ना? धक्के खाता आ जागी। इसी ना, गू खा के बड़े घर आया करे। ठीक सै, कित जागी? कित जागी, न्यू बता दे। तेरे मरण तै के होगा? जाओ, इब तो मन्ने उसकी चाह ना है कोनी, मेरी देर पै आगी तो कति गंडासा काटूंगी। कति आए मन्ने के न्यू पाली पोसी थी, हैं? ये गोलियां नोट ला दिए, ये मन्ने चार झोटी बेची है, दूध बेच बेच के मन्ने उसका सारी ख्वाहिश पूरी करी, इसी के कमी छोड़ दी है, मन्ने मर लेण दे। रुक जा, रुक जा, तू न्यू मत करे, न्यू मत करे। मन्ने बेरा था कि न्यू या बात बनेगी। जाती मैं तेरे कान ना गेरू थी, पर तन्ने मेरी एक नहीं सुनी, तन्ने मेरे से बोलना भी छोड़ दिया। तेरी ठीक सै। तेरी सुन ली है तो आज या कलमा ना लग गए, मेरी कति तपस्या भंग कर दी छोरी ने। एक बार भी न्यू नहीं देखी, मेरी माँ ने 9 महीने पेट में राखी, बाप मर गया है, क्यूकर पाली पोसी है। बस, चुप हो जा इब, चुप हो जा, बीपी लो हो जाएगा तेरा, ठीक सै ना? ए, मन्ने मार दे के मैं जहर गोली दे दे, मैं खत्म हो जाए। हम रहे तेरी गेल्या, न्यू बता दे, वो तेरा बेटा बाहर रहा, वो रे यार, तू क्यूकर मरण की सोचो, उसका के होवेगा, हैं? इसी बाबत मरेगी जिन्ने अपनी माँ की इतनी भी ना सोची, माँ के लिए बनेगी, उस बाबत मरेगी तू। ए, मैं क्यों इसी औलाद के बाबत अपनी जिंदगी खत्म करेगी। मैं क्यूकर गाल में लिकड़ूंगी? ए, मैं चौड़ी होके चाल्या करती, छोरी एलएलबी करे, छोरी एलएलबी करे, ए, मैं क्यूकर लिकड़ूंगी गाल में? छोरी, गलती तेरी ना सै, गलती उसकी है। वा हांडेगी धक्के खाती, तेरी के गलती सै, न्यू बता दे। सबने नहीं बेरा कितनी इज्जतदार लुगाई थी। ए, जो ले गया उन्हें भी शर्म ना आई, उसका भी को भाण बेटी होगी, एक बै देख लेता, आज तू किसे ले जाता, तेरे भी को जाई होगी। ए, दूसरे ने के कवे, जो अपना है सिक्का खोटा है, दूसरे ने के कवेगी? न्यू बता दे। और तू चिंता ना कर, मैं रही, ठीक सै, तू कती मत सोचे किसी चीज के बारे में, मैं बैठी है, ठीक है, न्यू मत कर, न्यू मत कर। चल नीचे, चल, चल नीचे। गोली दूंगी तने, चल। ना। की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथ। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। भाई, जो हमने नाटक काढ़ा है, वो तो आप देख के समझ गए होगे। किसी भी लड़की ने ऐसा कदम नहीं उठाना चाहिए। माँ बाप इतने चाह तै पाले हैं, उसके खर्चे काढ़े हैं, और जो औरत उसके सिर पे आदमी का सहारा नहीं होता, वो तो वो ही जाणै है कि अपने बालकां के क्यूकर खर्चे काढ़े हैं। और बच्चा जब अपने माँ बाप ने न्यू छिपा कर धोखा दे है, तो ऐसा बच्चा तो सबसे गलत हो है। भाई, उन्हें भी न्यू देखना चाहिए कि देख, मेरी माँ एकली है, क्यूकर खर्चे काढ़ रही है। भाई, इज्जत एक बार मिले है, बार बार नहीं मिलती। बच्चे ने बहुत सोच समझ के अपना कदम उठाना चाहिए। और जिसके कारण हम यो कदम उठावे हैं, जब 20 साल का प्यार भूल जा है और वो 2 महीने 20 दिन का प्यार निभा देंगे? नहीं। जो भगवान है ना, और ना माँ बाप आशीर्वाद दे के ठावे हैं, वो आशीर्वाद फले फूले है। और ये तो आजकल के कलयुग के सबसे गलत काम है। भाई, कोई भी लड़की होई तो अपने माँ बाप की तरफ देखना चाहिए। अरे भाई, आज के टाइम हम न्यू कह दें ना, कोई उड़े देखी अर किसे ने बताई नहीं, या एक कारण है कि आजकल कोई किसे छोरी ने देख ले है ना, बताता नहीं, क्योंकि आज के टाइम में इतना अंधा विश्वास करण लाग गए, कह दे कोई न्यू भी कह दे ना, या बात है, उस बात पे गौर नहीं करते। ज्यूकर मेरी बेइज्जती करी तो न्यू बेइज्जती कर दे, तो जब तो आज के टाइम में कोई किसी ने देखा बताता नहीं अपना मान के, क्यों बेरा बताओगा तो उसकी बेइज्जती होगी, तो भी ऐसा नहीं करना चाहिए। कोई कुछ बात कहे तो उस पर थोड़ा बहुत गौर करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम जी।